आमी तो जय जोहार पार्टी के जिता के कोशिश करबो। और हमनी के जितना भी समस्या है भाई, हमनी के दादा आई के जिज्ञासा करले, हमनी के बता दिले, हमनी उके जिता के कोशिश करबो। एहेटा मोर समर्थन है। मैं तो वोट नहीं देव ना, पर इबार मोर वोट आ है तो मैं तो समझ में नहीं आते कि काके देबो। लेकिन एखन हम इनके दादागिला आत हैं, हम इनके बतात हैं, हम इनके एसटी दिलाई और हम एखन यहाँ काम करो थी बगान में तो हाजरा भी कम मिलत है, तो वो जीती अगर होले से हम इनके हाजरा भी बढ़ाई दी, तो से ले हम इन उके वोट देबो। काक দিব ভোট? जय भारत पार्टी के वोट देबो हमनी। हम जिताबो ओदर के और हम इनके उके एसटी दिलाइक लगी और हाजरा भी बगान के बढ़ाई लगी। जोहार। হয়, কেনেদৰে চলিছে আপোনাৰ নিৰ্বাচনী প্ৰচাৰ? नमस्कार, जोहार। हमनी के जय भारत पार्टी और झारखंड मुक्ति मोर्चा के निर्वाचनी प्रचार बहुत तीव्र गति में चलाते रंगापाड़ा विधानसभा समष्टि में और हमनी के इतना निश्चित तो जे रंगापाड़ा विधानसभा समष्टि में हमनी एबार 26 में हमनी के जय भारत पार्टी और झारखंड मुक्ति मोर्चा से हमनी एमएलए जिताबोई। हमनी राज्य जे माना है, हमनी के चार जनगोष्ठी आदिवासी राज्य के जेहेतु वोटर्स बहुत बेसी, 89,000 है, तो जैसने मैं पहुंचात हूँ राज्य के माछे, राज्य मन के माछे में एक ठो मैं एक ठो मुस्कान देख पात हूँ, एक ठो आसरा देख पात हूँ जे हमनी के लगिन के आज निकल है। और जे भी राज्य है उमन यही कहा थे, बाबू बा हमनी के बेटा, तो के हमनी वोट देबो, तीर धनुक में वोट दे के तो के जिताबो और तो हमनी के लगिन आवाज उठाबे, विधानसभा में हमनी के दरमाहा के लेके आवाज उठाबे, हमनी के एसटी के लेके आवाज उठाबे और हमनी के माटी पटा के लगिन आवाज उठाबे बोल के मैं राज्य से पूरा मैं समर्थन पात हूँ, मन के सपोर्ट और मन के ऐसा बोल मैं मन के बोली मैं पात हूँ।